प्रदक्षिणा पदे पदे परिपूज्यकेभ्यः सद्यो अश्वमेधादिफलं ददाति तां सर्वपापक्षयहेतुभूतां प्रदक्षिणां ते परितः करोमि। विशेषार्घ्यफलं कलिङ्गकोशातकसंयुतानि जम्बीरनारिङ्गसमन्वितानि सुनारिकेलानि सदाडिमानि फलानि ते देवि समर्पयामि। छत्रं मातः काञ्चनदण्डमण्डितमिदं पूर्णेन्दुबिम्बप्रभं नानारत्नविशोभिहेमतिलकं लोकत्रयाह्लादकं भास्वन्मौक्तिकजालिकापरिवृतं प्रीत्या आत्महस्ते घृतं छत्रं ते परिकल्पयामि जननि त्वष्ट्रा स्वयं निर्मितं। चामर शरदिन्दुमरीचिगौरवर्णे मणिमुक्ता विलसत्सुवर्णदण्डे जगदम्ब विचित्र चामरे त्वा महमानन्दभरेण विजयामि। व्यजनं शतपत्रयुतेः स्वभावशीते रतिसौरभयुतेः परागपीतेः भ्रमरी मुखरी क्रतेरनन्तेर्व यजनेशां जगदम्ब विजयामि। आदर्श मार्तण्डमण्डलनिभो जगदम्बयोऽयं भक्त्या मया मणिमयो मुकुरो अर्पितस्ते पूर्णेन्दुबिम्बरुचिरं वदनं स्वकीयमस्मिन् विलोकय विलोलविलोचने त्वं तुरङ्गप्रियगति रतितुङ्गो रत्नकल्याणयुक्त कनकमय विभूषः स्निग्धगम्भीरघोषः भगवती कलितोऽयं वाहनार्थे मया ते तुरङ्गशतसमेतो वायुवेगस्तुरङ्ग मातङ्ग मधुकर व्रतकुम्भो न्यस्तसिन्दूररेणुः कनककलितघण्टा किङ्किणीशोभिकण्ठः श्रवणयुगल चञ्चच चामरो मेघतुल्यो जननि तव मुदेश तान् मतमातङ्गैष रथ द्रुततर तुरङ्गैर्विराजमानं मणिमयचक्रतुष्टयेन युक्तं कनकमयमहावितानयुक्तं भगवती ते हिरतं समर्पयामि। सैन्यं हैगजरथपति शोभमानं दिशि दिशि दुन्दुभिमेघनादयुक्तं अपि बहु चतुरङ्ग सैन्यमेतद् भगवती भक्तिभरेण ते अर्पयामि। प्राकार परिधि कृतसप्त सागरं बहुसम्पत्सहितं मया अम्बिके विपुलधरणी तलाविधं प्रबलं दुर्गममम्ब ते अर्पितं। नृत्यं भ्रमविलोलितकुन्तलोलता लिविङ्गलितमाल्य विकीर्णरङ्गभूमिः इयमिति रुचिरानना नटन्ति तव हृदयमुद मातनोतु मातः। डमरु डिम्डिम झर्झर झल्लरी मृदुरवार्द्र घटार्द्र घटादय झटिति झङ्कृति वीरजगदाम्बिके मृदुरवारधियं सुखयन्तु ते। ताम्रपात्रे दधि लवण सर्षप दुर्वा अक्षतान् निक्षिप्य
देव्या दृष्टिमुतारयेतहं दृष्ट्या प्रदृष्ट्या खलु दृष्टदोषान् संहर्तुमारात् प्रथितप्रकाश जनो भवेदिन्द्र पदाय योग्यः तस्येतवेदं लवणाक्षिदोषहम् इति